शुभ सकाळ पिलाମାନେ ତମେ କହିବ शुभ ସକାଳ ଗୁରୁମା କଣ ଆଚ୍ଛା ତମ ଦାନ୍ତ ସବୁ କିଏ ନେଇଯାଇଛି ମୂଷା ଆଚ୍ଛା ତ ମୂଷା ଜଗିବା କଥା ନା ତମ ଦି ଜଣ କଣ ହଉଛି ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି ହଉ ଦାନ୍ତ ଭାଙ୍ଗିଗଲେ ପୁଣି ଦାନ୍ତ ଉଠିବ ଆଉ ହେଲା ଶୁଣ ଆଜି ତମେ କହିଲ ତମ ଦାନ୍ତର ରଙ୍ଗ କେମିତିଆ ଦାନ୍ତର ରଙ୍ଗ ଧଳା ହଉ ଏଇଗୁଡ଼ା କଣ ଆମର ଆର ରଙ୍ଗ କେମିତି କଳା ଆଚ୍ଛା ଦେଖିଲ ଏଇ ଭଉଣୀ ଏଇ ଯୋଉ କ୍ଲିପ ପାରିଛନ୍ତି ଏଇଟା କି ରଙ୍ଗର ଧଳା ରଙ୍ଗର ଆଚ୍ଛା ହଉ ये भाई जो ड्रेस पिंचंती को रंगर फिका गोलापी बा पिंक नहीं अच्छा से भौणी जो ड्रेस पिंचंती को रंगर येलो बा हळदिया रंगर हौ चलो आमे आज गोटे मु तम गोटे गीत बोली कहबी रंग विषय सब तमे सब मने रखिबो हैला मने रखिबो मु सेइथरो तुमको प्रश्न भी पचारिबी हैला तमे उत्तर दे परिबो तो दब हौ ठीक अछि किए उत्तर दे परिबनी टी हाथ देखला मु उत्तर दे परिबिनी तमे उत्तर दे परिबनी मु जहा पचारि कहि परिबनी आ तमे भी कहि परिबनी तो तमे भी कहि परिबनी हौ तमे मो बाबू आस सब गीत मन रखिबो कहि कहि अच्छा देखिबो ये भौणी देखिबो सबठार बढ़िया आंसर देबे हैला तब तो हां मु गीता बोलुची एबे बोलिबो म संगरे काउ तो कड़ा कोइली कड़ा काउ तो कड़ा कोइली कड़ा कड़ा को जड़ पाती Sungguh